जन सेना के होगे भरमार, जन सेना के होगे भरमार, भुइयां होगे बेजा कब्जा, बन गे खेत खार, बन गे घर दुआर। भुइयां होगे बेजा कब्जा, बन गे खेत खार, बन गे घर दुआर, अउ जन सेना के इहाँ होगे भरमार। बढ़त हावय आबादी भैया, बढ़त हावय आबादी भैया, कमी होगे भुइयां के। आज भुइयां के कमी होथे, अउ नइ हे दाना चारा पानी, पेट नइ भरय गइयां के। नइ हे दाना चारा पानी, पेट नइ भरय गइयां के। गरुवा बछरू के हक तैं मारे, अउ जंगली जानवर के हक तैं मारे। आज हाथी ह काहे एती ओती भटकत हे, ओकर जंगल कुजार के कारखाना बनात हस, घर बनात हस, तो बेचारा कहाँ जाही, हैं? तो जब उनकर पेट नइ भरही, त का तोर पेट भरही? कटत हावय रुख राई, परत हे दुकाल। कटत हावय रुख राई, परत हे दुकाल, अउ भुइयां होगे बेजा कब्जा, बन गे खेत खार, बन गे घर दुआर। अउ बढ़त पाप धरती म भैया, बढ़य पाप धरती म भैया, पताल जाय समाय, पताल जाय समाय। अउ भूखन म गरीब मर गे, मरत हे, भूखन म गरीबन मरत हे, अउ पेट ह अकुलाय, पेट ह अकुलाय। कथे कि धरती ह पताल म जाके समात हे, तइहे तो पताल म जाके समाय वाला बात हे भैया। अरे जगह नइ हे तो काय, वही तो पताल म समात हे। हाँ, अउ पढ़े लिखे घूमे भैया, जा कतको लाखों रुपया खर्च करके पढ़े लिखे मन आज घूम रहे हे। तो पढ़े लिखे घूमे भैया, बढ़े बेरोजगार, जन सेना के होगे भरमार, अउ भुइयां होगे बेजा कब्जा, बन गे खेत खार, बन गे घर दुआर। तो ये तो इहाँ के समस्या हे भैया। नमस्कार।